बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामुअलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू दा खबर न्यूज़ ते और ज़ेम अफजल शाह यूसुफजई यौ नज़र पसर खबरनो T20 वर्ल्ड कप की खुंदवर मुकाबला जारी था। पाकिस्तान वर्ल्ड कप सेमीफाइनल तक रसीदो लपारा इम्कान बरकरार दे। एडिलेड ओवल के दा महाल द पाकिस्तान और बांग्लादेश अहम मैच जारी दे। बांग्लादेश टॉस गटले दे और द बैटिंग फैसला ही करी था। सेमीफाइनल तक रसीदो लपारा पाकिस्तान बपा हर हाल के बांग्लादेश था शिकस्त वर्कवल हुई। T20 वर्ल्ड कप द्रयम लोई अपसेट एडिलेड ओवल के लोबेदल यौ दिलचस्प मैच के नीदरलैंड पर 11 रन्सनो जनूबी अफ्रीका ता शिकस्त वर्कड़े वर्सरा जनूबी अफ्रीका द वर्ल्ड कप मुकाबलों न बाहर शवेदी नीदरलैंड पर मुकर्रर उलर के जनूबी अफ्रीका ता द यौसल 50 रन्सनो हदफ वर्कड़े कम से स्कोला पारा जनूबी अफ्रीका नाकाम शवेदा आयरलैंड लफा द कुरन एकरमेंस यौसल 1 रन्सनो जुड़ करी दी और मैन ऑफ द मैच गर्जे वाले शवे मेलबर्न क्रिकेट ग्राउंड के बनंद इंडिया और जिम्बाब्वे मैच के दुन के दे मैच पर मासपखीन 9 बजे शुरू की गई। भारत दौरान दिना सेमीफाइनल तर रसाई करीदा। इंडियन कप्तान रोहित शर्मा वाई चे नरनी मैच के बाद गोरा कारकर्दगी खाई वली जमुंगा टोल फोकस सेमीफाइनल मरहला बांधी दे। मुल्क के दबारानो नवी सिलसिला दाखिल शवीदा सरखार इस्लामाबाद शमुल पे खबर मरदान मलाकंड चतराल स्वाद शंगला और खैबर पख्तूनख्वा मुख्तलिफ बरखों के बारान वरदले पजीनी इलाकों के दबारान सरा गलई हम शवीदा चिवर सरा दखनई शिद्दत के इजाफा शवीदा। मौसमियात महकमा वाई दबारानो दा सिलसिला बाद गुल दवरजे पूरे बाद जारी हुई। वजीर आजम शहबाज शरीफ इमरान खान बार इल्जामात द सुप्रीम कोर्ट न द फुल कोर्ट जोड़ोल मुतालिबा कड़ी दा। वजीर आजम मुल्क इमरान खान बांधे हमला काबिल मुजम्मत था वली हगा द दी पे खिरोसो मुसलसल दरोग वाई कौम बेवकूफा जोड़वी हुकूमत और फौज बांधे बेबुनियाद तुरना लगवी पर सोशल मीडिया प्रोपेगेंडा रवाना दा पकुम चे भारत खुशहाली मानजी। शहबाज शरीफ बोल इमरान खान सरा सबूत हुई नु पेश दिखड़ी जवाब यो मिनट के मुस्ताफिशम पंजाब की द पीटीआई हुकूमत ते द पेखे मुकदमा दर्ज करशी और तहकीकात उखरशी चीफ जस्टिस दे हम दे मामले पलटनी उकड़ी। पीटीआई चेयरमैन इमरान खान द आजम स्वाति पर वीडियो रद्द अमल वर्कड़े वली चुड़ुंबे द आजम स्वाति न कपड़े रिकल शवी दी ब्या पहागबाने तशद्दुद शवे दे और उसी द वीडियो पर जरिया द हागा कोरवादा ने बेइज्जती शवीदा वली जिदा द इंतहाई गुरजेदले दर्जे और काबिल नफरत हरकत थे। इमरान खान द चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ने इस्तदा करी था कि अदालत दे मामला बांधी अस खुद नोटिस वाखली। इस्लामाबाद इंतजामिया पर हाई कोर्ट की बल दरख्वास्त जमा करे थे मौकफी अखबल करे थे इमरान खान सरा द सख्ती खतरा दा द सर तर डेर खतरा दा दहागा पर कंटेनर बांधी पर वजीराबाद के हमला शविदा और हमला कौन के तनखफल एतराफी बयान के द मजहबी रुझानात जिक्र हम करे दे मुंग ताकत शदा कचरी ब्या हम दासी सोग द मजहबी जुनूनी इस्लामाबाद ता दाखिल नशीन दोबारा दासी हरकत उनक रशीदी लवजना दहागा सरता खतरा दा। इमरान खान बांधे कातिलाना हमला पाकिस्तान तहरीक इंसाफ कारकुनानों द मुल्क मुख्तलिफ बुखारों के एहतजाजी मुजाहिरे करी दी द हुकूमत पर जद ये नाराबाजी करी दा। मुजाहिरों द पे खबर मोटरवे टोल प्लाजा होम बंद करी दा द गशान फैजाबाद और द मुल्क नूर उस्लिमों की हम द पीटीआई कारकुनान रावतली और ऊपर सड़कों ने टायरों सोजवली मुजाहिरीनों काबू कोल लपारा सिक्योरिटी एहलकार जाय पर जय तैनात कृषि बलख्वा वजीर दाखिला राना सनाउल्लाह द पीटीआई एहतजाज रद्द करे दे।
بلټن ته هرکلی شامل او با اهم خبر هغه هم د کرکټ د میدان نه د T20 ورلد کپ دریم اپسیټ شکست نیدرلینډ جنوبي افریقې ته په 14 رنزونو باندې ماتې ورکړې ده. سیمی فاینل د زغل نه بهر کړل شوی دی. دویم اهم میچ کې بنگلادیش ټاس ګټلی دی او د پاکستان خلاف یې د بیټینګ فیصله کړې ده. دا وخت د بنگلادیش ټایګرز بیټینګ جاری ده. T20 ورلد کپ سپر 12 راوند په آخري مرحله کې داخل شوی دی. دویم میچ کې بنگلادیش ټاس ګټلی دی. د پاکستان خلاف یې د بیټینګ فیصله کړې ده. دا وخت د بنگلادیش بیټینګ جاری دی. سیمی فاینل ته د رسایي لپاره به ګرین شرټس لا د بنگلادیش ټایګر خلاف ګټه حاصلول وي. لږه شیبه وړاندې یو بل میچ کې هم میګا ایونټس دریم اپسیټ شوی و چې کوم کې نیدرلینډ ټیم جنوبي افریقې ته په 14 رنزونو سره شکست ورکړه. نیدرلینډ په مقرره اورونو کې د 4 لوبغاړو په زیان باندې 158 رنزونه جوړ کړل. د هدف په تعقب کې جنوبي افریقا د 145 رنزونه جوړ کړي دي. دا مهال یو اهم میچ روان دی چې کوم به د پاکستان د بنگلادیش کوم میچ چې د هغه روان دی. دا مهال د پاکستان چې د هغه بالینګ کوي په بنگلادیش ټیم چې دی ټاس ګټلی دی او پاکستان خلاف یې د بیټینګ فیصله کړې دی. دا میچ څومره اهم دی پاکستان ته به ګټه په هر صورت لازمي وي ځکه چې ځان به سیمی فاینل ته رسوي. د T20 ورلد کپ چې کوم مرحله روانه ده د بنگلادیش دا مهال ټاس ګټلی دی او د پاکستان خلاف یې د بیټینګ فیصله کړې ده. څنګه صورتحال دی په دې باندې زموږ رابطه کړې ده د سپورټ جرنالست کامل خان زموږ سره نیغ په نیغه موجود دی. کامل صاحب تاسو ته هرکلی او د کوم صورتحال چې دی پاکستان ته دا میچ څومره اهم دی د ګټې لپاره؟ وعلیکم السلام لاول خدای مهرباني زما له موقع راکړه. ډېر یو زبردست میچ چې دی نو هغه د نیدرلینډ او د ساوث افریقې په منځ کې شوی دی چې نیدرلینډ چې دی نو هغه ګټلی دی او خوشحالۍ خبره دا ده چې پاکستان ته ډېر یو زبردسته موقع میلاو شوه. اوس د پاکستان او د بنګلادیش میچ دی. بس په دې میچ کې چې کم یو ټیم میچ وګټو هغه مخکې ځي که بنګلادیش دی او که پاکستان یو ډېر ښه ریکارډ دی د بنګلادیش خلاف چې دی نو داسې میچ دی چې تر بنګلادیش نه دي بایللي. نو دا ده چې انشاءالله موقع موږ ته ډېره ښه ده مخکې راتلو. کامل صاحب څنګه چې د دې نه وړاندې چې کوم شیبه میچ شوی دی د نیدرلینډ او د چې کوم میچ جنوبي افریقې ته دغه هم یو لوی اپسیټ دی چې وګورو نیدرلینډ ټیم ته بیا جنوبي افریقې ته 14 رنزونو باندې هدف ورکول هغې ته په کم تناظر ګورئ چې یو عجیبه ټرن آوټ شوی دی. دې ته میریکلز وایي دې ته کرشمي وایي. دا داسې میچ وي که نه چې دا ساوث افریقې غوندې ټیم نیدرلینډ له میچ بایلي نو مطلب دا دی چې دا یو کرشمه شوې ده. ادروایز چې څومره لوی ټیم د ساوث افریقې دی او د نیدرلینډ لکه داسې څه خاص ټیم نه څه خاص پرفارمنس نه په دې ورلډ کپ کې. او زه به دا وایم چې د الله مدد چې د پاکستانیانو سره چې هغه زه به دا وایم چې دعاګانې خلکو ډېرې زیاتې کړې وې. د دې یو پلیئر دی ونډر میر